presented by Mas Sarde Recording Studio. कहेला आइल बानी हम तहरा घरे हो गइले टाइम ट्यूशन के समसबे हाँ कहेला आइल बानी हम तहरा घरे हो गइले टाइम ट्यूशन के समसबे का कहि कालू है से दिल टूटला बा का कहि कालू है से दिल टूटला बा सन में बानी लेकिन तोई सुतला बाया सन में बानी लेकिन तोई सुतला बाया ए जाना हो तहरा बाला कापी में कलम छुटला बाया तहरा बाला कापी में कलम छुटला बाया राम उदगारनी की सरू कला बहाया ये भी खातिर राम उदगारनी की सरू कला बहाया ए जाना हो तहरा बाला कापी में कलम छुटला बाया तहरा बाला कापी में कलम छुटला बाया Mas Sarde Recording Studio.